अबे, ये तो सहीच में कुकुर हे बे। साले हो, खसी बोकरा कहिके हमला ठगत हो। अबे साले हो, सही तो कहत हे बे। ये दे, खसवाहा कुकुर तो हे, एला खसी बोकरा कहत हे। अरे मंगलू भाई, नवा साल आवत हे यार, पिकनिक नहीं जान का? जाबो ना भाई, काबर नहीं जाबो? बेड़ू लोग, तो क्या हम तीनों जने जाएंगे? अरे नहीं ना बे, पगला गतर के, तीने झन कैसे जाबो? चलो, अउ टुरा मन ला जा कबो पिकनिक जाबो कहिके। वाह बाबू, क्या क्या गोठियाथे तुम लोग? हमन पिकनिक जाबो कहथन का, पिकनिक। वाह बाबू, मेरे को भी तुम्हारे साथ पिकनिक जाने को होती, मेरे को लेती का? अरे निपोरी के हबीबी, पैसा ला दे अउ संग में चल पिकनिक। तोला का हमन बोह के लेबो पिकनिक ला? वाह बाबू, निपोर, कैसे बात करती तुम, हाँ? पैसा देती और संग में जाती, बोह के थोड़ी ना लेती बोलती। ऐसा कोई बोलती का? अरे हबीबी, ते छोड़ ना का, चल, चल नहीं लागे, चल। अउ टुरा मन ला जाके कबो। चारे झो हे ना अभी, दो चार झो टुरा होथिन, तहाँ जाथिन मस्त पिकनिक। संगवारी लोग, आप लोग वीडियो को देखती लेकिन चैनल को सब्सक्राइब नहीं करती यार। चैनल को सब्सक्राइब करती और कमेंट में अपना नाम और गांव का नाम बताती, ताकि अगले वीडियो में हम आप सबका नाम लेती यार। तो चैनल को सब्सक्राइब भी करती और कमेंट में अपना नाम बताती और वीडियो को लाइक भी करती और शेयर भी करती। अब हम लोग पिकनिक जाती और आप लोग वीडियो को आखिरी तक जरूर देखती। दोहा ह बढ़िया हे बे, कहत हों ना बे तोला। नहीं भाई, वो दोहा हर बढ़िया हे बे। देख तो बने। एहर बने केहेंव ना मैं तोला। नहीं, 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 एहा ह बढ़िया हे। अबे तोर आँखी नहीं दिखे का बे बने? वो देख तो मस्त पियर पियर बढ़िया से दिखत हे। तोर आँखी बने नहीं दिखत होही भाई। देख तो, महूँ देखत ते मस्त लाल लाल दिखत हे। कतकी सुंदर हे, ओही ला टोरबो। मैं कहत हों ते बढ़िया हे ना, ओही ला टोरबो। नहीं भाई, मैं केहेंव तेच ला टोरबो। नहीं, मैं केहेंव तेला। नहीं, मैं केहेंव तेला टोरबो। का होगे बे, तुमन दोनों काबर झगड़ा होत हो? अब तहीच बता मंगलू भाई, मैं देखत हों ते बिही हर बढ़िया हे, ये टुरा करिया देखत हे ते बिही हर बढ़िया हे। हाँ, हाँ, तुही मन बताओ, काकर बिही हर बढ़िया हे त। चल बताओ, कते कते बिही ल तुमन देखत हो तेला, हमन ल देखाओ, तब बताबो काकर बिही बढ़िया हे त। मोर बिही एहा दे मंगलू भाई, देख एहा दे, मस्त लाल लाल दिखत हे देख। मोरो बिही ल देख मंगलू भाई, दे मस्त पियर पियर दिखत देख, एकदम मस्त। ते वही बिही ल कहत हस ना करिया, अउ ते मारुति भाई वही बिही ल कहत हस ना? हाँ, हाँ मंगलू भाई, हाँ, हाँ। हत रे साले लेढ़वा हो, तुमन दोनों साले हो, एके ट बिही ल देखत हो, अउ मोर बिही बढ़िया, मोर बिही बढ़िया का कहत हो। हमन नहीं आ रहे, तुमन झगड़ा होके मर जा रहे हो कस लागत हे। अउ बिही सिही के बात ल छोड़ो बे, हमर बात ल सुनो पहिली। बता मंगलू भाई, का बात हे? नवा साल आने वाला हे, त पिकनिक जाबो कहत हन, जाहू का तहू मन? अरे बिल्कुल भाई, काबर नहीं जाबो? हैं? एमे भी कोई पूछे वाली बात हे का? बताओ, कहाँ ला जाना हे? कहाँ ला जाना हे, अभी डिसाइड नहीं करे के। हाँ, चलो, इही में डिसाइड कर लेथन। बताओ, कहाँ ला जाबो पिकनिक तो, अउ का लेके जाबो तो? मैं बतात हों ना बे, मैं बतात हों ना बे, हीराकुद बांध चलथन, साले ला मजा आ जाही। ये कुकरी के लेग पीस धर रबो, अउ हीराकुद बांध में बैठ के बेटा ला खाबो, मजा आ जाही साले ला। वाह बे साले भिखारी कहीं के, यहाँ कुकरी के पुतका ला ले बर पैसा नहीं हे, अउ हीराकुद बांध जाबो कहत हे। आई, पैसा नहीं हे। लो भाई के तो रहन दो। वाह बाबू, पैसा नहीं होती तो फिर पिकनिक कैसे जाती और कहाँ पर जाती? कुछ बताती? अरे जाना कहाँ हे, मोर हिसाब से हमरे गाँव के डोंगरी में चलथन, गोटकुरी में। वहीं बेटा ल कुकरी उकरी बना खाबो। नहीं, नहीं यार, नवा साल आत हे, कुकरी खाबो? नहीं, नहीं, कुकरी नहीं खान। खाबो तो साले ल बोकराच खाबो। देख लड़ंग साला, फिर वही बात कर देने ते हैं। यहाँ साला कुकरी के पुतका ले बर पैसा नहीं कहत हों, अब बोकरा खाबो कहत हस। कहाँ ले पाहूँ पैसा बोकरा लाने बर? अरे बोकरा के तुमन टेंशन लेत हो, बोकरा चाहिए ना तुमन ला, मैं लानहूँ बोकरा, टेंशन झन लो, तुमन कोई पैसा झन देहू, बोकरा ला मैं लानहूँ, अब बाकी सब व्यवस्था तुम्हर काम हे, ठीक हे? मैं अउ मारुति करके बोकरा के व्यवसाय करबो, बाकी व्यवसाय करना तुम्हर काम हे। नून, मिर्चा, हरदी, चाउर, दार, ए से लेकर जेड तक, तेल फूल सब तुच मन दिहो, ठीक हे? कैसे मारुति, ठीक कहत हों ना? हव, हव, बिल्कुल, बिल्कुल, व्यवसाय कर लेबो हमन बोकरा के, बाकी व्यवसाय तुमन करो। लव, ठीक हे ता, हमन सब सामान ला लेके वही डोंगरी ऊपर में जोन मैदान वाली जगह हे ना, उही मेर जात हन। तुमन बोकरा लेके उही मेर रहा, ठीक हे? लव, चलो, ठीक हे ता, तुमन सब सामान ला लेके जाए रहा अउ बनाए के चालू भी कर ले रहा, मसाला मिर्चा पूरा तैयार करके रखे रहा, हमन बोकरा लेके आत हन। हव, हव, सहीच बात हे, पूरा ओके करके रखे रहा। एती बोकरा लानेन कि कढ़ाई में झपाएन अउ उद्दे बना के बेटा ला तुरंत खा लेबो। अबे, तुमन टेंशन झन लो बे, एकदम से मसाला, मिर्चा, हरदी, नून सब ला एकदम ओके रेडी कढ़ाई में डाल के रखे रहबो। तुमन बोकरा लेके आओ अउ शिकार ला अलवा चलो रांधबो खाबो बेटा साले ला रे, एकदम मजा आ जाही रे। वा काबू, तुम खाना, शिकार तो कच्चा होदा, हम नहीं खाती, हम पूरा पका खाती। ते निपोरवा के चक्र चाट देथस बात ला। हाँ, हाँ, चलो, चलो, हमन सब सामान ला लेके जा रहे, चलो, झगड़ा उगड़ा झन होन। चलो, तुमन बोकरा लेके आओ, हमन जात हन, पूरा तैयारी करके रखे रहो के। चल ना बे साले टेंगना, सामान ला धर, जाना नहीं गा, खटिया में चढ़ के बैठे हस तो। ए, लो, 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 चलो दे, झोला पकड़े हों, चलो। ए झोला ला मैं पकड़े हूँ। आ चूल्हा ला कोन पकड़ही? हाँ, ये दे हबीबी खाली हे। ले हबीबी, ते चूल्हा ला पकड़। अब पता चली साले हबीबी ला, बड़ चटर चटर करत रथे। आगी बरत वाला चूल्हा ला मुड़ी में बोहही, मुड़ी जरी त मजा जाही, मजा जाही रे साले, अरे। क्या चूल्हा को हम पकड़ती? लेकिन इसमें तो आगी बरती रे, कैसे पकड़ते हम इसको? चलो यार जल्दी, एक कढ़ाई बोहे साला बड़ गरु कर मरत हे। चलो चलो। वाह काबू, मेरा मुड़ी जल जाता यार, मैं इस चूल्हा को कैसे भोंक लेती? कुछ बताती यार। हमन नहीं जानन, ते कसू करके भोंक ले, बड़ा चटर चटर तो करत रथस। भोंक ले अब। वाह काबू, मेरा मुड़ी बहुत तीपती यार, लगता है मेरा मुड़ी जल जाती। मैं कैसे करती यार, कुछ बताती तुम लोग यार। ले, ले, ले हबीबी, जल्दी जल्दी चली, ज्यादा दूर नहीं है, डोंगरी घुटकुरिया, चल, नहीं लागे, जात ले थोड़ा सा, चल, चल। अरे यार, मेरे चूल्हे के भी कोई उतारती यार, मेरा मुड़ी पूरा जल जाती यार, बहुत गर्म होती यार, उतारती जल्दी यार। चलो बे, जल्दी जल्दी गोंदली लहसुन ला छीलो अउ मिर्ची टमाटर मन ला काटो जल्दी, बोकरा लेके टोन आते छोही। ए हबीबी, चल बे, जल्दी जल्दी प्याज छील के काट अउ लहसुन ला भी छील। हमको क्यों बोलती तुम? तुम नहीं कर सकती क्या? अबे साले, मोला गोंदली अउ लहसुन ला छीले कथस बे? हैं? टैंग टैंग, हमन आ गेन बे बोकरा लेके। ए दादा, जबर नहीं जबर बोकरा। आज तो साले ला बोकरा शिकार ला छाती के हाथ ले खाहूं रे। मन जात जही बेटा ला। ए गोड़ पीस खामे तो। अबे, तुम तो गोल्ला बोकरा धर के आ गए हो बे। हम तो तुमन ला 3-4 किलो लानही कटिंग वाला कहत रहेन बे। अब कहाँ ले ले आनो बे तुमन बे गोल्ला बोकरा ला बे? पैसा कहाँ ले पाओ? अरे यार, तुमन एती एती के बात ला हटाओ तो यार, कहाँ ले लानो, पैसा कहाँ ले पाओ? जल्दी उतारो तो, गरू कर मरत हे। ए, पोट बोकरा हे, देखत हो साले ला। चलो चलो, एकदम खस्सी बोकरा हे, जल्दी उतारो। रहा रहा, मेरे को देखने देखती, ये खस्सी बोकरा कैसे होती, मैं नहीं देखनी होती। चल बे साले, मोला पता रहिसे, ते बपा पुरखा म कछु ल नहीं देखे होबे करके। जल्दी देख, त गरम पानी ल रितो के रुआ सब ल पुदकबो। अरे, ये तो मेरे को कुकुर जैसा लगती यार, ये तो बोकरा नहीं होती जैसे लगती। चल बे साले, बोकरा और कुकुर का हट तो, मोला देखन दे। अबे साले करिया, एमे तो जानदार ही काय रे, ये बोकरा नहीं हो कुकुर हे कके, हमला मार डारही जानी तबे साले। अबे, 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 ये का बात करथस हबीबी? कहूँ बपा पुरखा म खस्सी बोकरा देखे नहीं हस त कुकुर हे कहत। चल, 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 जल्दी गरम पानी लुल दो और वहाँ पुदकबो, बोकरा खस्सी बोकरा एकदम। अबे, ये तो सही चीज में कुकुर हे बे। साले हो खस्सी बोकरा कके हमला ठगत हो। अबे साले हो, सही तो कहत हे बे। ए दे, खसवाहा कुकुर तो ए, एला खसी बोकरा कहत हो, हैं? हमन ला तुमन कुकुर ला खवाबे साले हो, बोकरा ला नहीं सकत रहो तो बता दे तो, हमन कुकरी ले आ रथे उधारी सुधारी करके, साले कुकुर ला खवाबो कहत हस त हमन ला। आखिर में तुमन इसने काबर करो, बता तो, हैं? बोकरा ला नहीं सकत रहो तो बता देथो। हमन पैसा जुगाड़ वगैरह करके लान रथे, नीचे में कुकरी ले आ रथे बे, काबर इसने करो, बताओ तो। अब ओ, इसने ना, छोड़ ना यार, वीडियो ज्यादा लंबा हो गए हे। का होइस, कैसे होइस? त बोकरा नहीं आने, कुकुर ला धर के आ गए। अगले भाग में बताओ वीडियो के। तो ठीक है संगवारी हो, हमन कुकुर ला काबर लेके आए हन देखे बर, हमर अगले भाग के इंतजार करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दियो संगवारी हो।